आप सुन रहे हैं शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेनीपट्टी की आप सुन रहे हैं डीजे उमेश सुखीपुर। संतोष प्रेमी आप सुन रहे हैं डीजे उमेश सुखीपुर। बबुआ आप सुन रहे हैं डीजे उमेश सुखीपुर। सज धज के जाफर निकल लागे घर से तोरे लथारा लागै छौगे तारा से। सज धज के जाफर निकल लागे घर से तोरे लथौरा लागै छौगे तारा से। तोहर जवानी के पानी लेके छलको, तोहर जवानी के पानी लेके छलको। कौन डीजे वाला के चुम्मा तोरा लेलको, कौन डीजे वाला तोरा चुम्मा के लेलको। म्यूजिक डायरेक्टर डिवीजन बबुआ आप सुन रहे हैं डीजे उमेश सुखीपुर। लगाइए चुम्मा लेलको राइटर सुनील के संतोष प्रेमी के देने छथिल के। लगाइए चुम्मा लेलको राइटर सुनील के संतोष प्रेमी के देने छथिल के। सुजीत सम्राट तोरे लक सुचल को, बिट्टू सत तोरे लक सुचल को। तू है सब मिलके चुम्मा तोरा लेलको, ऊ है सब मिलके चुम्मा तोरा लेलको। कौन डीजे वाला तोरा चुम्मा के लेलको, कौन डीजे वाला तोरा चुम्मा के लेलको। होठे के लाली तोहर के चुसलको, होठे के लाली तोहर के चुसलको। चाटक मन करे छौ। हाँ गए रिकॉर्डिंग बाय शिवानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेनीपट्टी 74 640 53 605।